बस इतना जानने सब कि हम रउआ घरे से पतोह ना अपना बिटिया के लेके जाओ। बिल्कुल सही कहलू चाची। राव उच्च विचार सुन के त हमार सगरो चिंता दूर हो गई। बस अब तो ये रिश्ता पक्का बा। हाँ जी एकदम पक्का बा। खुश रहा बिटिया, बैठा। कुछ तो गड़बड़ बा, पता लगावे के ही पड़ी। बंद कर। खेल मदारी ना बाजार में दिखावल जाला, कोई के घर अंगना में ना। अरे इतना हट्टा कट्टा हो के तू लोग भीख मांगा ताड़तन, शर्म नहीं खियावत। ए बने मानस, हमनी के भिखारी ना, बाबा सोमनाथ के चला है सन। ये घर में एगो सांप होके के संकेत मिल रहल बा। सांप? और सांप के हमनी पकड़े आज बानी जा, और सांप रहुआ लोगन के यहाँ से शमशान के यात्रा करवा सकेला। अगर ये ऐसा बात बा तो उस सांप की जल्दी से यहाँ से पकड़ के ले जाए बाबा। हाँ नागिन के गंध। हाँ ए खोली, जल्दी खोली। खोलती खोलती खोली खोली खोली। क्या हो अंदर? पता नहीं के बंद का। देखी देवी, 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 सुना खाए नहीं के हो? जल्दी करी, गंदा रहल बा। तोड़ दी दरवाजा के। तोड़ दी। तोड़ी। कहाँ कहाँ होता? देखिए नागिन, नागिन यहीं से निकल पिया। खून, नागिन के खून बा। वो कभी भी आ सकेली यहाँ पे। हम अपना गुरुदेव के यहाँ लेके आए और ओकरा के पकड़ के लेके जाए।